जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर म आगू बढ़थन। गौरेला पेंड्रा मरवाही जिला म मॉब लिंचिंग जइसन घटना सामने आइस हे, जिहां ग्रामीण अउ गांव के जनप्रतिनिधि मन छह लोगन ला पशु तस्करी करे के आरोप म सामुदायिक भवन म बंद करके मारपीट के मामला सामने आइस हे। दरअसल पूरा मामला गौरेला पेंड्रा मरवाही जिला के गौरेला थाना के साल्हेघोरी गांव, जिहां दू लोगन के द्वारा पशु मन ला छत्तीसगढ़ के बॉर्डर साल्हेघोरी गांव के चिल्हरी घाट से मध्य प्रदेश बर ले जात रहिन, जेला देखत स्थानीय जनप्रतिनिधि अउ ग्रामीण मन पशु तस्कर के संदेह के आरोप म उंखर संग मारपीट करिन, जेमा छह घायल मन ले सूरज सिंह के जिला अस्पताल म ही मौत हो गइस। पुलिस मन के संज्ञान म जब ये मामला आइस, तब पुलिस ह छह घायल मन ला ग्रामीण के चुंगल से छुड़ाइस अउ जिला अस्पताल म पहुंचाइस। मुख्य आरोपी जनपद सदस्य सुखराम भैना, सरपंच पुरुषोत्तम बैगा, पूर्व सरपंच कृष्ण कुमार बैगा, सौरभ कुमार, धर्म सिंह बैगा, रामकरण सहित अन्य 20 लोगन के खिलाफ मामला पंजीबद्ध करिन अउ छह लोगन की गिरफ्तारी हो चुके हे। अन्य आरोपी मन के तलाश म पुलिस ह जुट गए हे। बंद किए रहे दो जने को। हाँ, इसके बाद बताइए। इसके बाद अपन लोग गए तो वहाँ छुड़ाने के लिए, तो मारपीट करने लगे और पैसे दाम रुपया सब, मोबाइल सोबाइल सब छुड़ा लिए रहे। किस लिए मारपीट की गई ग्रामीण के द्वारा? दो जने लड़के ले जा रहे थे चार ठो भैंस, तो पकड़ के मारपीट करने लगे। मतलब शक के आधार पर मारपीट हुई है? हाँ? शक के आधार पर मारपीट हुई है? हाँ, शक वाली बात कर रहे। कितने लोग थे आप लोग? हाँ, पहले दो जने रहे, इसके बाद दो जने फिर आए, चार हुए, चार के बाद दो फिर आए, छह जने हो गए। आप छह लोग थे तो उनके साथ छह जने को मारपीट किए वो। कितने लोग थे टोटल वो लोग? वो लोग कम से कम 40-50 जने रहे। कितने लोग आप लोग घायल हुए हैं एकदम? पूरे छह लोग पूरे घायल हो गए। एक की मौत भी हो चुकी है। एक की मौत भी हो गई। बचाव करने गया था, दो जने को पकड़ के धांध रखे थे। वहाँ दरवाजा वरवाजा खोले, इनको निकाले, इसके बाद में भाग गए मैं घर। घर जाने के बाद मुकेश फिर मेरे को फोन लगाया कि जीजा फिर पकड़ लिए हमको करके। मैं आ रहा था रास्ते रास्ते, हो गया रास्ते में, फिर मेरे को भी पा गए, वहाँ से पीटते पीटते वहाँ तक लाए। किन लोगों द्वारा मारपीट की गई? अब ये तो पता नहीं है मेरे को। जिला अंतर्गत ग्राम साल्हेघोरी है, वहाँ पे मवेशी तस्करी की बात को लेकर ग्रामीणों द्वारा छह लोगों के साथ मारपीट की घटना घटित की गई थी और उन लोगों को सामुदायिक भवन में बंद करके रखा गया था और ग्रामीणों द्वारा मारपीट करने से उनमें से एक सूरज बंजारा नाम के जो व्यक्ति हैं, उनकी मृत्यु हो गई है और पांच लोग उसमें घायल हुए हैं। में अभी तक छह लोगों की गिरफ्तारी की गई है, जिनकी शिनाख्त की आहत लोकेश बंजारा, विकास बंजारा इत्यादि लोगों के द्वारा की गई थी। छह की गिरफ्तारी की गई।